जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। बीजेपी ह उत्तराखंड चुनाव बर जारी करिस लिस्ट, कांग्रेस के बागी सरिता आर्य ला नैनीताल ले मिलिस टिकट। केजरीवाल ह मनोहर पर्रिकर के बेटा उत्पल ला दीस आप म शामिल होए के ऑफर। कांग्रेस प्रदेश अध्यक्ष के रिपोर्ट पॉजिटिव, अस्पताल म 21,000 बेड खाली, अस्थायी कोविड सेंटर के बंद करे के तैयारी। रायपुर म सप्ताह भर म एसबीआई के चार ग्राहक ठगे गइस, बैंक ले लोगन के डेटा होत रहिस लीक। मोहम्मदी सीट म जनसंघ, कांग्रेस अउ बीजेपी के रहिस कब्जा, एसपी बीएसपी दोबारा दर्ज नइ करा सकही जीत। बिहार म एम्बुलेंस ले तस्करी उत्पाद विभाग ह करिस कार्रवाई, 100 कार्टन शराब बरामद। यूपी पुलिस हेड ऑपरेटर बर आवेदन शुरू, 936 पद म होही भर्ती। विराट कोहली के नजर एक अउ रिकॉर्ड म, साउथ अफ्रीका के खिलाफ अगला दू ओडीआई म मचाही धमाल। कम नइ होत हे कालीचरण महाराज के मुश्किल, महात्मा गांधी म अपमानजनक टिप्पणी मामला म अब ठाणे पुलिस ह करिस गिरफ्तार। कोलकाता म रात म होइस लूटपाट, जबरन वसूली के आरोप म दू पुलिसकर्मी होइस गिरफ्तार। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।